के बात होगी? बेरा कोनी, थारी भाण जबान बैठी करण, किते रिश्ता रास्ता देख लो। रिश्ते की बात तो मन्नै कई जगह चला राखी है, अर पंडित जी नै भी कह राखी है। अर बाकी है ना, मन्नै न्यू ना सोच्या कर मन्नै चिंता कोनी। मेरी भाण घर में बैठी, मन्नै भी चिंता है। बेरा मन्नै तो कोनी दिखता किते, तम किते रिश्ता ढूंढो, तम तो मन्नै सूते पाओ। राकेश। वो पंडित भी आ गया। मैं चा बना ल्याऊँ तो। चा आला काम करण दे इसनै पहले, तू जा। ठीक। आओ पंडित जी। हाँ के राकेश, क्या कहना है? हाँ पंडित जी, एक काम कही थी आप तो मन्नै। हाँ, मैं उसे काम खातर आया हूँ भाई। अच्छा। हाँ, एक परिवार देख्या मन्नै, बढ़िया काम है उनका। छोरा भी सोहणा है। अच्छा। हाँ। फिर दिक्कत के है? बाकी उनका तेरे तै ठाड्या बहुत सै भाई। पंडित जी, मन्नै इसा ए तो परिवार चाहिए था। भाई राकेश, थारा जोड़ तो कोनी बैठता। के बात है? भाई, मैं तो रिश्ते इसे करवाया करूँ, जिसी चौखट उसे कुआड़ चढ़ जावै। म्हारे में के कमी है? कड़ै राजा भोज, कड़ै गंगो तेली। पंडित जी, भड़क ना ले। किस तरह? तेरी दक्षिणा डबल है। एक बार तू मेरी मीटिंग फिक्स करवा और बात सुण। हाँ। मैं जिसा दिखूं सूं ना, उसा सूं कोनी। अच्छा, मेरी दक्षिणा तो पक्की होगी। पक्की है। छोटे छोटे बालक हैं। टेंशन ना ले। ठीक सै, फिर देर ना करे, तू तैयार हो के साइड तै आ जा, मैं बाहर खड़्या हूँ। बस चलो, मैं आया कपड़े पहर के। अबे राकेश। क्या हाल है रामदेव? बढ़िया राकेश, आप प्रेस करनी के? ना, प्रेस तो कोनी करनी यार। तो के काम आ, बता। बस मैं तो न्यू एक जोड़ी कपड़े की देनी यार। यार कपड़े तो घणे हैं, न्यू किसकी दे दूं मैं तन्नै? या किसकी है? या संदीप के ब्याह में जागा सवेरे, पहर के यार वो। सवेरे जागा ना? हाँ। एक बार दे दे यार मन्नै, शांति बस, शाम नै उल्टी ल्याके दे दूंगा तेरे। देख मन्नै मरवा ना दिए, सवेरे देनी है। अरे कोनी मरवाऊं, प्रेस कर दी के इसके? हाँ, प्रेस तो कर दे। तो फिर मन्नै पड़ते ही पक्का दे दूंगा शाम नै मैं। ठीक सै, ले। और कड़ै है इसके? और भी पूरे टंग रहे हैं। या कोटी भी उसे की है? उसे की भाई। दे ना दूंगा। देख सवेरे मरवा ना दियो ना। चिंता ना, शाम नै दे जाऊंगा। ठीक है। ठीक है रामदेव भाई। ठीक है भाई। अरे नकर्मा, मैं तन्नै सारा टोह आया, यार के गंगा की आरती करे तू? पापा, पापा, रुपये दे दे। द्यूं तन्नै रुपये, कोए रिश्ता कराण दे, रुपये मिलेंगे। सारे ना रुपये, रुपये, भाग लग रहा। अरे क्या हाल है? ठीक है भाई राकेश। ठीक सै? हाँ। ये तेरे जूते दिखा ने एक बै। क्या करेगा? काम है, एक बार दिखा तो। ओ। तो क्या करेगा, न्यू तो बता दे। तू न्यू कर, ये चप्पल पहर। और करे के गा तो? मैं पाछै कब बताऊंगा तन्नै। एक बार तू ये चप्पल पहर, ठीक सै? अच्छा। शाम नै दूंगा तेरे जूते। चलो भाई। ठीक। पंडित जी। हाँ भाई। फोन फान कर लिया था? ओ यार, वो तो मैं भूल गया यार, तगाजा में। ये बात भूलण की हो सके, एक बार फोन कर। ले इब्बे कर यार, के बार लग है। हाँ पवन, राम राम भाई। न्यू कहूँ था, रिश्ता आला लेके आऊँ मैं। घरां ए पाइए, छोरा भी घरां ए है ना। ठीक सै, ये आए तगाजा तै, घरां ए हैं भाई। चला। चल भाई। हाँ, एक बात और पंडित जी। के रहेगी बे? उड़ै जो मैं बोलूँ ना, उसकी तू हाँ में हाँ मिलांदा रहिए। मरवाओगा के मन्नै तू, के बेरा के के झूठ बुलवाओगा? के बात है? सारी झूठ बुलवाओगा तू। किमे बात कोनी, तू एक बार मेरे कहने पर करता रहिए, तेरी दक्षिणा पक्की और वो भी डबल। ठीक सै तो चल। आजा। कौन है? हाँ पंडित जी, राम राम पंडित जी। राम राम भाई। पंडित जी, उरै नै बैठो, क्यों बेइज्जती करो? अरे उरै नै तो आ जाऊं। हाँ जी। यार, तम तो आसमान में जा बैठे। पैड़ियां में चढ़ते चढ़ते गोड्डे में दर्द हो गया मेरे तो यार। पंडित जी, ये पैड़ी देखी होंगे आप? और है? हाँ, मैं रोज दिन चढ़ा। अच्छा। न्यू कहूँ था, फोन करया था हमने। अच्छा, ये है के? हाँ। राम राम। और ठीक सो? बहुत बढ़िया। परिवार में मौज? सब बढ़िया। चलो ठीक है। पंकज की माँ। हाँ जी। मेहमान आ रहे हैं, तू चाय पाणी ले। हाँ। पहले पाणी ले ले, फिर चाय बना दी। ठीक है। चल। और सुनाओ जी। मौज है जी। घर परिवार मौज में है? बिल्कुल मौज है जी। तो पंडित जी, अपनी सुनाओ, ठीक सो? बढ़िया हो रहा टाइम पास, थारे बरगा के गया है। खेती बाड़ी किमें? खेती बाड़ी कोनी करते जी। अच्छा। ट्रांसपोर्ट है, गाड़ी है पाँच सात है। अच्छा। पाणी ले लो जी। एक काम करां जी, छोरे ने और बुला दो। हाँ, बुला दे छोरे ने। हाँ। पंकज। यो छोरा है राकेश है। देख लो जी। क्या नाम है जी? मेरा नाम पंकज है जी। क्या पढ़ लिए? बीए कर रखी है मैंने। इब क्या करा? घर की ट्रांसपोर्ट है जी अपनी, दो गाड़ी है अपने पास। अपने तो कम ही है। इतनी क्यों फेंके है, मरवा आ गई। हाँ राकेश, तेरा ठाडा बहुत है भाई। वो तो है। आपने दे रहे हैं। अच्छा, न्यू है जी, छोरा तो म्हारे पसंद है। अच्छा, छोरा आपने देख लिया, आपको पसंद है। घुमा फिरा के बात करने की आदत कोनी। हाँ जी, ठीक बात है। पंडित जी ने सारा बेरा करा। हाँ जी। ठीक है, आगे बिजनेस भी संभालना है, टाइम कोनी भाई इतना मेरे पे। हाँ। ठीक है, और कोई इच्छा हो किसी प्रकार की आपकी हो, चौधरण की हो, हाँ, या फिर छोरे की हो? इच्छा की बात तो न्यू है जी, अक भगवान का दिया म्हारे धोरै सब किमें बढ़िया दे रखा भगवान ने। वो मगर ठीक है। हाँ, दूसरी बात या है, अक दोगे आपकी छोरी ने दोगे, हमने इस बात तै कोई मतलब कोनी, हम उल्टा बहकावां कोनी। ले आई। लो जी, चाय लो। लो पंडित जी। लो पंडित जी। तू भी ले ले। हाँ जी, लड़का पसंद आ गया आपके? हाँ। रुक के जाऊँ, सारी बात क्लियर हो जाए ना, वो ही बढ़िया होया करे। ना, बात तो तेरी ठीक सै। हाँ भाई, बात है, गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी सै। हाँ। ब्याह करना छोरा का, ठीक है? हाँ, क्लियर तो होनी चाहिए। हाँ, क्लियर करांगे सारी बात। बात तो ठीक है जी, बात सारी खुलनी भी चाहिए। हाँ जी। क्यों नहीं पंडित जी? सही कहा भाई। बाकी आपकी कोई इच्छा हो तो बताओ। देखो जी, आप जो कुछ दोगे अपनी छोरी ने दोगे, ठीक है? देण लेण तै जी हम तो बिल्कुल परे हैं। के बात है? पड़ोस में राजू के छोरे का ब्याह था, 1.5 लाख तो दान दे दिया। हाँ। आई ध्यान में? हाँ। और सामान का ढूंढ भर रखा सै, ठीक है? देख के आ रही सूं मैं सारा कुछ। दो एक का तो जुगाड़ होना चाहिए जी। तमने तो सारी खो दी, मैं तो पाँच देना चाहूँ था। अच्छा, वो तो जी आपकी मर्जी है, मैं तो के बता सकूं, बाकी बरतना सब कुछ आपकी बेटी ने है। एक बार छोरे ने बुला लो, के बेरा उसकी भी कितनी डिमांड हो। देखो, सुनो जी, मैं पाछे नहीं सहूंगा कोई भी उलाहना। हाँ जी। ठीक है। बात न्यू है जी, छोरे ने के बुलाना है, जो छोटी मोटी चीज होया करे, सामान होया करे, उसकी एक पर्ची ही बना दे। हाँ। हाँ, यो काम भी ठीक सै पंडित जी। सही कहा। और के? पर्ची बना लो फिर। हाँ, ठीक है। लो पंडित जी, या छोटी लिस्ट बना लो। ठीक है भाई। सुना दे पंडित जी एक बार। सुन तो राकेश भाई, 2 लाख नगद, cooler, fridge, car, washing machine, sofa set, double bed, और ये टूम ठिकरी होया करे भाई। अच्छा। हाँ। बाकी मैं तो एक ट्रक देने के भी विचार था। कोई बात कोनी, ट्रक भी दे दे फिर। ट्रक दे दियो, के बात सै, ले आएगा सामान कम कर देंगे, मतलब छोटा मोटा जो सामान सै। ये कूलर और फ्रिज की टाल कर दीजिए आप, इसमें ट्रक कर दिया है, ठीक है। लो जी। पंडित जी, मेरी तो गुट्ठी खूगी, अर मन्नै सूनी आंगली सुहांदी कोन्या। लिखो पंडित जी, चौधराणी की गुट्ठी भी लिखो। अर जी, बात इसी सै, मेरी हैं दो धर्म भाण। उनकी भी गुट्ठी लिखनी है के? बात तो आपकी इच्छा है जी, देखो मैं तो अपना मुंह तै कह कोनी सकती। लिख दो पंडित जी, कोई कसर ना छोड़ियो किसी प्रकार की। और कोई? अच्छा, छोरी के सर पर हाथ कद टेकण आओगे? छोरी के सर पर हाथ के टेकणा जी, म्हारा तो पेटा भर रहा है, ठीक है, पंडित जी ने सारी बता रखी म्हारे आगे। और आपके भाण है ना, तो कमी के पाओगी, आप इसे सो तो आपकी भाण भी किस पाओगी, ठीक है। देखण की कोई जरूरत कोनी जी, हम राजी सां। म्हारी तरफ तै रिश्ता पक्का। चलो फिर मैं एक बात और कहना चाहूँ। हाँ जी, बोलो। वो मन्नै दिखावा नहीं तो पसंद कोन्या। अच्छा जी। ठीक है। और जो मेरी कोठी है पंडित जी शहर में, हाँ। मैं देख शहर में ब्याह भी नहीं करना चाहता, अच्छा। क्योंकि गांव में अपने प्यारे यारे और जो अपने जो भी कुणबा है, हाँ। वो सारा लेना पड़ेगा उसमें। सही कह रहे। तो मैं उड़ै ही करूंगा ब्याह। अच्छा जी। ठीक है, जो मेरा पुराना घर है उसमें ब्याह करूंगा। चलो ठीक है जी। वो तो आपकी इच्छा सै जी। और पाँच छह आदमी आने चाहिए जी, ज्यादा नहीं आने चाहिए। कोई बात नहीं। ठीक सै जी, जिसी आपकी इच्छा, हम आपके गेल्यां सां। ठीक। चलो, ठीक है फिर। ठीक है। तो ही हम चलां। ठीक है, चलना भाई। ठीक सै जी। अच्छा पंडित जी। ठीक है। अच्छा जी। ओके। अच्छा जी। ठीक सै जी। माणस तो बढ़िया था क्या? हाँ, थोड़ा कर लो। के सांप की ढाल घुंडी मारे बैठा रह सै। बात सुन ले। हाँ। यो रिश्ता हाथ तै नहीं जाणा चाहिए। ना, कोनी जाण द्यां। अरे यो भाण आला तन्नै कदे जिक्र कोनी करया मेरा तो? भाण भूण मेरी कोई कोना। अच्छा। बूटी तो तीनू मैं पहरूंगी। तो मेरे तै घणी स्याणी लिकड़ी। रहण दे। बात सुन लो, यो रिश्ता हाथ तै नहीं जाणा चाहिए। यो बामण मन्नै बहुत स्याणा लागै सै, कदे और कोई छोरा दिखा दे। मैं वो करवा देगा, मैं जल्दी जल्दी करूंगा ये। ठीक सै ना? हाँ, ठीक सै। हाँ पंडित जी, राम राम। नमस्कार जनाब जी, मैं धिराणा तै बोल रहा हूँ। राकेश नाम है जी मेरा। जी, मन्नै मेरी भाण का एक रिश्ता करया था। हाँ, वो जी, ये मांगण लागे दहेज बहुत ज्यादा। हाँ जी, क्या करना चाहिए? हाँ। बस कल ही आऊंगे वे। हाँ, गोद में करण लाग रहा हूँ मैं शादी। हाँ जी, ठीक है जी, कल आ जाओ फिर आप। अच्छा, सिविल ड्रेस में आओगे? ठीक है जी, ठीक, आ जाओ जी। और ठीक ठाक है? बहुत बढ़िया जी। सही पहुंच गए ना? हाँ जी, ठीक पहुंच गए। चलो। न्यू बता के मैं रौनक सी कोन लागदी ब्याह में। इसका कोनी घणा दिखावा सा पसंद है। मन्नै पहले कही थी या बात, मेरै दिखावा पसंद कोनी। जित्ते मन्नै आड़ै करया पुराणे घर में। चलो जी, ठीक सै। ये खोल तो सारी कर ली थी उसने। हाँ, कह तो दी थी। हाँ, फिर पंडित जी क्या की देरी चल रही है, करो ना। चलो, करावांगे तकाजा तै। हाँ, चलो जी। अच्छा बेटा। चलो। जाओ भाई। आप तो न्यारी कहूँ के? हाँ, हाँ, सारी चीज मेरी याद सै। अपना काम करो आप। पंडित जी भी, चलो, करवाओ पंडित जी, हैं? हाँ जी। मुंडा, आपके दिमाग में कोई और बात चल रही है किसी प्रकार की हो, इब्बे बता दियो। ना जी, कोई बात कोनी चाल री म्हारे तो। आप तो पर्ची दे दी थी हमने। पर्ची तो मेरे पा ली, वो सामान भी आ लिया। बस भी तो। हाँ, बाकी न्यू है जी, किसी का लेना देना हो। ना, जो हमने लिख दिया था ना, वो डन है। भाई, कोई उलाहना नहीं आ जागा पाछा म्हारे पे। आपके ऊपर कोई उलाहना नहीं आवा। चलो, देखो जी, मन्नै फेरे वाला काम नक्की करा दिया जी। हो गया जी? हाँ जी, मैं होया फ्री जी। फेरे हो लिए? हाँ जी। चलो, बढ़िया हो गया। मेरी दक्षिणा दो जी आप। दक्षिणा लो जी। वो तो लिया बना भी है। 500 रुपये के दो जी, इतने तो पसीने आ लिया आगे जी। लो भी तो आप 2000 लो। बात तो सही है पंडित जी वाली भी। ठीक है जी। अच्छा, ठीक है पंडित जी। ठीक है राकेश। हाँ, ठीक है पंडित जी। ठीक है। ओके। अच्छा, न्यू कहूँ था मैं, फेरे वाला काम भी हो लिया। हाँ। वो भी संभाल लो, अपना सामान सुमान संभालो और हमने भी फारिग करो। ठीक है जी, चलो संभलवाओ। हाँ, हमने काम है, टाइम कोनी म्हारे पे भी। ना, ठीक है जी, संभलवाओ। चलो, आ जाओ, चलो, आ जाओ। आड़े तो भैंस भांस दिखे है, ट्रक खड़ा है। भीतर चलो जिद्दे तो। चलो। कड़ै है गाड़ी? ये स्यामी दिखण लाग रही। आयो, संभाल लो अपनी गाड़ी ने। यो के मजाक सै? यो मजाक सै? और के? बालक सा है। मैं दूंगा तन्नै गाड़ी। यो ट्रक कोनी। तू कौन सा है? अरे या गाड़ी कोनी के? ना, तू कौन सा है? मैं सूं पुलिस आला, और तेरी करतूत देखण आया था। हो आगे ने, बनाऊं तन्नै लांबा, कौन सा, चल। अरे पंकज की माँ। हाँ जी, के कहो थे? उरै आ जा। सामान सुमान संभाले? अरे सामान के संभाला, तू तेरा सामान संभाल, वो 5 लाख आने दे, देख। ओ हाँ, सही कहो। ओहो, मैसेज तो कोन्या आ रहा। मैं दूंगा थामने मैसेज 5 लाख रुपया का चेक। भीतर जाओगे ना भीतर, लागेंगे छित्तर। यो कौन है? पुलिस वाला है, चुप बैठी रहो, मरवाओगे के? अच्छा। खड़े हो, बैठो गाड़ी के मांय। एक मिनट जनाब, बैठो, बैठो जी, आप भी बैठो। राकेश, माफ कर दे, माफ कर दे हमने। अरे, के करो हो? ना, ना, नू ना करो। बैठो, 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 बैठो। नू थोड़ी करया करें। राकेश, आँख खोल। कोई बात कोनी। तन्ने म्हारी आँख खोल दी। कोई बात कोनी। इब तो थारै आगी होगी ना अक्ल। राकेश, भगवान ने घणा ए दे रखा है, फिर भी लालच में फंस गया। राकेश, तन्ने यो ड्रामा खेला ना, इस तरह लोभी, नीच आदमी का अक्ल लगाण खातर बढ़िया तरीका था भाई साहब। चलो कोई ना, इनकै तो अक्ल आगी। इनकी अक्ल ठिकाणे नुए आओगी। इस तरह के तो नुए आ गई अक्ल। बाकी सुनो थम भी लो भाई, मेरे हिसाब तै स्टोरी देख के थारी समझ में तो सारी आ ली होगी। अर जै कोई इस तरह आदमी फंस जाए ना, तो जिस तरह मन्ने फार्मूला अपनाया है ना, इस तरह यो फार्मूला अपना दियो, ताश दियो भाई। जय हरियाणा, जय हरियाणा, जय हरियाणा।